कोई भाभी सा, अन पूचकी रो हपकण कीधो के नी कीधो, कटे हुकारो भरियो के नी भरियो? अरे कटे, चोखो रिश्तो ही नी मिल रियो। घणो ही देख्या न, घणा ही गिया न, घणा ही लोग आवे, बाकी मन तो दा ही नी आवे। थोने ठा है पछे मारे केड़ो सीजे। अरे भाभी सा, मैं थोने कहूँ, ये हाई फाई घर में कोई नी राख्यो है, पछे पछताओ थे। मैं तो कहूँ चोखा अपो जेड़ा करो, अपो जेड़ा गनायत वेणा सीजे, आवा जाओ होरा। अरे बाईजी, मैं तो मारी छोरी री हगाई मोटा घर में करूँ, घणारा रुपया वेणा सीजे, मोटो घर वेणो सीजे, बंगलो ने घणियारी गाड़ियों वेणी सीजे, मारी बेटी गाड़ियों में फरे अटी वटी ने राज करी मारी बेटी, एड़ो घर देखूं मैं, मोड़ो वई तो वई। कोई कहूँ बुआ जी, थोड़ा मारे हऊजी ने हमजावो। देखो मैं केड़ी फूटरी हूँ, तो ही मारो हपकण एड़ा घर में वियो। ने मारी नणद रो मुंडो वो देखो, इनोर बेटी चोखी घणी है, जो हाई फाई घर में इनोर रिश्तो वई। ए देखो ने मुंडा धोइन बैठा है, थोड़ा हमजाओ इन्होंने। भाभी थे ज्यादा बोलो रिया। मैं तो सही कहूँ री नी, हैंग दिन तो फोन रे ठीकड़ा में बैठा रहो, कोई काम नी, कोई धंधा नी। हाँ, ने कुण करी हगाई एड़ा? भाभी ने थू अटे लपड़ चपड़ मत कर, ने जाई ने सा वणाई ले ना। सासू जी, बुरो मानो तो भलो ही मानो, मैं तो कहूँ टाइम माथे हाथ पीळा करने मेलो है, हाई फाई रिश्ता नी मिले। बोल बोल जाई सा वणा। अरे भाभी सा, बीनणी सही के, अपो जेड़ा वे के अपो जेड़ा री होड़ ही नी। देखो भाई, मोटा देखो घर तो पछे वेड़ा ही खर्चा करना पड़े ब्याव में, वेड़ा ही डाईचो देणो पड़े, गहणो देणो पड़े, गाबा चीतरो हैंग बढ़िया बढ़िया वेणा चीजे, जे पया वालों ने दा आवे के। देखो भाभी, थे हाई फाई घर रा करता करता 25-26 साल री तो कर दी सोरी ने, अब फेर कितनी मोटी करो, अब घणी ढील मती करो, मैं तो कहूँ छोरी ने फेरो दे दो। अरे बाई जी, देखो हाई फाई घर रो छोरो वई, जणे मैं मारी छोरी ने परणाऊं, भले छो बेटी मारी छोरी, मारो कोई दख थोड़ी ना दे, यूं कीकण वे जटी नोक दूं। भाभी, अपोरा पग नी उपड़े वनो जीता, वे तो मोटा लोग है, कटु करो इतो खर्चो। अरे थे देणी मती करो, घणे करो, कीकणी करन ने कर दो खर्चो तो, लईने अटी वटी कटु ही लईने कर दो ओला। देखो भाभी, हाई फाई घर वाला ने अपो दा आवेला कोनी, अपो घर दा आवेला कोनी, गनायत कदी आवे जावे ही कोनी, कोई मतलब जणे बेटी रे मिलन जोंदा पड़ेला। अरे बाई जी, थे देर मत करो, थे फालतू बातों मत करो, नी मिला दे मैं जाऊं मां बेटी मिलाने, पछे को बेटी ने को हारी उम्र अटीस राखूं को, बेटी तो रह रही है नटे, नी मिला दे मैं जाऊं भी मिलाने, एड़ो कोई जरूरी नी, नी आई तो सो नी आवती, घणे ही मेले पछे को वे को मनक नी वेवे कोई, जको थे को आ मेली कोनी बेटी ने मिला जोंदा पड़ी ने, पछे वे को माइन बंद करने राखी, मिला नी दे मां बेटी हूँ। वाह भाभी, थारी मर्जी, हाई फाई देखो, ज्यूं करो, मैं तो मारी बात कहूँ, मारे भतीजी री नणंद परणाई के, अबार ईस परणाई है, 12 महीने ईस विया अजे। एड़ा मोटा घर में देख ने परणाई, लान एक वगत अजे पीर नी भेजी, ने गिनायत वे आया था के परणावा ने बारात में आया जको आया, पासा गिनायत और घर में नी आया। तो सो नी आवता नी गिनायत। वो थोड़ी ना बैठा रहे, तो मुंडो उठाई ने आई जावे। बुआ जी चाय लो, सासू जी चाय ले लो। भाभी मारी चाय कटे? थारी चाय रसोई में पड़ी है, सोणे ने खुद लेने पी लो। हावरा ने को मैं हालू, भाभी ओ काम करो, ओ काम करो, भाभी ईस काम करी। देखो नी बुआ जी, मारी नणंद बाई कोई ईस काम रे हाथ नी लगावे, हैंग काम मैं ईस करूँ, ने एक हाई फाई घर रो रिश्तो सीजे। कुण दई इन्होंने हाई फाई घर रो रिश्तो? काम रा थोड़ा घणा लक्षण रहना सीजे। घर रो काम आवे कोनी, खाणो बनावणो आवे कोनी। हैंग दिन फोन रे ठीकड़ा में देखी, रीलो देखी ने रीलो बनाई वा। भाभी, थे देण मत करो, मारी हगाई तो घणी वई। बीनणी, तू घणी बोले री है। मारी बेटी रे वास्ते तो मैं हाई फाई घर रो रिश्तो लाऊं। तू देखती रह जाएला, एड़ो हाई फाई घर वेला के वटे करूला मैं। आ बात तो सही है भाभी, थारो मन है हाई फाई रो तो करजो हाई फाई घर में, बाकी छोरी ने थोड़ा घणा काम रे लक्षण तो घालो के नी घालो मईने, बट हाई फाई घर में यूं थोड़ी ना हैंग काम नौकर करी, काम तो खुद ही करनो पड़े, रोटी आन तो खुद ही बनाई, थोड़ी घणी साफ सफाई करनी पड़ी। अरे मैं तो कहूँ पया वाला घणा वे के पया वे घणा मरे वे तो। देख पूचकी, हाई फाई घर वई तो ही काम तो थने ही करना पड़ी। हाई फाई घर में कोई हुता हुता ने रोटी तो दे कोनी। थोड़ो घणो काम करा कर, था भाभी थोड़ी मदद किया कर। हाई फाई घर में तो हम काम वत्तो वे, घर मोटा मोटा वे, कांस रा घर बणियोड़ा वे, फर्नीचर बणियोड़ा वे, रोज रा साफ करना वे, धूड़ा जमे जणे। तू हावरे जाए के जे ठा पड़ी। अरे मारी जेठोणी बहन जावे हाई फाई घर में, लाण हैंग दिन साफ सफाई में निकले वनो, ने रोटी हाक करो ने पछे चार वैरायटी रा, ओ हाक बनाओ ने वो हाक बनाओ ने, नी तो अपोरे बढ़िया नैनो घर थोड़ो झाड़ू काढ़ियो, पोसो फेरियो ने दाल रोटी बनाई ने या एक हाक रोटी बना, ओ निवड़ियो काम। बाई जी, थे क्यों देण करो? मां छोरी तो घणो ही काम करी, नौकर काम करी, थने ठा कोनी, हाई फाई घर में जाइन काम खुद क्यों करी? घणो ही काम अरे भाभी, ठार ठार ने खावो। मोटा घर में छोरियों केड़ा बात करे के मने हेंग ठा, मैं तो हेंग देख्या। घर मोटा वियो कोई वे, लाण महीने महीने धमीड़ा लेवे, कितो देण वे है। ए बाईजी, थे सीधो सीधो यूं को नी, थोरो जीव नी धापे, मां छोरी कटी हाई फाई घर में पो वे जाए। हाँ, थोरी छोरी थाकोड़ा घर में गियोड़ी है के, ये थे वही चाहो कि मारी छोरी ने लाण यूं दख देखणो पड़े। कुण क्यो भाभी सा, मार छोरी दुखी है? मार तो थाकोड़ा घर में है तो घणी होरी है। हऊ हरा मेले, कोई हाज मौत वे मारी, तो हाथों हाथ मेले बेटी ने। हाँ, घणो ही राखे, गनायत घरे आवे, कोई चीज वरत लावे, मोनी बुलावे। लई पावणे ही घणे ही सीधा है, मेहनत करे न कमावे। मोर तो कोई सोरी दखी कोनी। थारो हाई फाई घर में करनो है तो करो कोनी। मारो क्यों जीव नी धापी? मारी भतीजी है, मारे वास्ते कोई दूजी है कोई? करो कोनी, थार बढ़िया लागी जू करो, थारी मर्जी। मैं तुम्हार कोई आऊ नी, थार करना वे जू ही करो। बुआ जी, थोन तो आवणो ही पड़ी, हेंग काम थारा हाथों हुई, थारो पीर हटे। देखे नी बीनणी, थारे हऊ मने बोले जको देखे नी तू, कटी ने बोले जको मने हेंग ठा पड़े। तो बाई जी, थे ही तो कणे करे को हाई फाई घर में यूं when, hi fi घर में यूं वेन। मार सोरी हाई फाई घर में ही करनी है तो करनी है, थाने इनमें तकलीफ का वे रही है? थो जचे पड़े ज्यूं ही करजो, मने कोई कहीजो मती, मैं तो जाऊ री मां घरे। हाँ, मने कोई चार बात हुणाव रे, मैं तो क्यों तो हासी बात की, सही बात की। हाँ, थार बेटी जाए के हाई फाई घर में फंसते कहीजो। हाँ। अरे बुआ जी, यूं ऊब घड़ी में कीकर वीर हुआ? थे यूं करो, थोड़ीक दूर रेमो खाओ। अबे नी जाणो थे, हांजरे जाइजो, नी तो काल जाइजो। बीनणी, तने मारी सोगन है, तू मन रोकीस मती, मन जावा दे। अब मार रहणो ही नी अटे, मारी तो कोई बात ही नी हाले। मैं तो अतरा कियो कि हाई फाई घर में नी करनो, हाई फाई घर में सोरी दखी वेवे। ये तो कोई देर का मतलब, 50 लाख रुपया लगावो, जे कटे वणन दाई व्याव, ने कान वास्ते तो पे माथे करना, सोरी ने हपकन करनो, सोका अपो जेड़ा करो। मैं कोई गलत कियो? बीनणी तू बता, मैं कोई गलत कियो? बुआ सा, आ रा बात मैं रोज हमजाऊं, बाकी हमजे कोन मार बुआ जी। थे आगे जावा दो ना, करना वे तो करो। थे पोरे रेमो खाओ थोड़ी दूर, हांजे जाइजो। ना ए बीनणी, अबे अटे रेवार मतलब कोनी, मोन नी रियो, अबे मैं तो जाऊं मैं घरे। वाह बुआ जी, वेरे आईजो।